अर्जुन लड़ाई के मैदान में प्रवेश कइले बा तो लड़ैया महाभारत के भई गुरतुरले बाबू अरे भारत का भइले भैया भारत के भइल हो लड़ैया महाभारत के भइल अरे लड़ैया महाभारत के भइल तो अर्जुन बाण चलावे हा करत का भइल भारत के भइल चलावे हा करत का भैया लड़ैया तो बाण से बाण के काटे लगले खाण से गर्दन छाटे लगले बाण से बाण के काटे लगले खाण से गर्दन छाटे लगले अरे खून के बरसा बरसल रन में केहू नहीं खे सहैया लड़ैया महाभारत के भइल अरे लड़ैया महाभारत के भइल तो कथा लिखले सुखनंदन को भइल लड़ैया महाभारत के भइल साढ़े 400 वर्ष के उम्र में भीष्म दादा के कौरव दल के सेनापति बनावल गई रहे उनकरा से पूछाई कि तू कोई दिन में महारथी के कोई दिन में महाभारत के लड़ाई जीत जइबो तो कहले रहे कि 10 दिन में आ 27 वर्ष के उम्र में धृष्टद्युम्न के पांडव दल के सेनापति बनावल गई ऊ कोनो एम ना बतौले लेकिन कहले रहे भीष्म दादा कि 10 दिन में जीत जाए पहिलका दिन के लड़ाई इतना घना घोर हो गइल बबुआ आरे लगली लड़ैया दादा दुनु दालवा में सुखनंदन जी कहत रहे कि केहू के टरले नारे केहू रे टरा आरे लगली लड़ैया दादा दुनु दालवा तर केहू के टरले रानावा में बोहे लागल खूनावा के धार मनीषा जी कहत लोग गर्मी उखाड़ी देखो ताको हम गावत तनी लोग का पसीना छोड़ा दे रानावा में बोहे लागल खूनावा के धार अरे सोनो सोनो पांडव सोनो सोनो पांडव चलो कथावा का लिखला सुखनंदन जानका कथावा का लिखला सुखनंदन जानका अरे सोनो सोनो अरे गर्दन कोट कोट के धरती फर जब भइले भाव छा अरे कितना लोग के जिंदगी अकाल मृत्यु हो रे गई कहे कि केहू के तोड़ले ना केहू रे अरे रानावा में बानावा के अर्जुन बरसा करे गिरी बाबा को से पुरस्कार इतना ना लड़ाई बुरियार भइल पहिलका दिन के लड़ाई में राजा विराट के लइका उत्तरा के भाई अभिमन्यु के सार जनक नाम रहे उत्तम कुमार राजा शल्य के हाथे उत्तम कुमार का वध हो गए पांडव दल मूर्छित हो गए कौरव दल में हाहाकार हो गए सेना मराइल बा वीर ऐसा ही लड़ाई लागल चले दादा कहले 10 दिन में जीत जाए लड़ते लड़ते 8 दिन तो गले दादा 10,000 महारथी के मार देले 9वां दिन जब आई
नारायण अस्त्र के प्रहार कइले ओहू बेर नारायण अस्त्र के वो कृष्ण भगवान बचा ले हले। आ जब 9वां दिन के रात के शिविर में पहुंचल बा दुर्योधन तो जाके दादा से कहता कि दादा दादा मेरे तरफ से होकर भी पांडवों पर कृपा करते हैं, इसीलिए पांडव दल निर्भय होकर समर भूमि में मरते हैं। मारन चाहे आप दादा तो 5 बाण में मार देते, जस पाते आप दुनिया में हम भी तो समर पाते। रौरा चाहतो ही नहीं खे कि 5 पांडव मराओ तो मोरी कैसे हमरा बुझा गइल कि लड़तनी हमरा तरफ से लेकिन पक्ष करतनी रहुआ पांडव दुर्योधन ललकारता कहता अरे खाला मनु नवा गवला तो खाला मनु नवा गवला। अरे यो अर्जुन के गुणमा हमरा अतहरा में भारी ओ ये गुणमा दादा भावत तहरा में भारी ओ ये गुणमा दादा भावत प्रसंग आ गेल हमने के जकरा कहल जाला भीषम वध। ई भीषम वध गावे जा रहल मेका बाबू अभिमन्यु वध गाए और ओही में मृत्यु के विषय में गाए। दुर्योधन कहता भीषम से खाला मनु नवर गवलो और अर्जुन के गुणमा हमरा भावत नहीं खे तोहरा में भारी ओ ये गुणमा दादा भावत नहीं खे ए दादा बच्चो ही गोपन के बारे बच्चो तू समनवा हमर भावत नहीं बच्चो ही गोपन के बारे बच्चो तू समनवा हमर भावत नहीं। ए बाबू कथवा गवेला चौहन हमर भावत नहीं कथवा गवेला भीषम कहले कि दुर्योधन 450 वर्ष के उम्र के हो गेल थे हमरा के ललकार तरे तोर जवानी कौना काम में आई त ले 5 गो बाण होई निकाल देता नहीं 5 गो बाण होई निकाल देता नहीं। काल शुरू जुगला के बाद डूबे से पहले 5 पांडव के मार दे हम अब 5 गो बाण निकाल देले। दुर्योधन चल गइल एह बतिया के द्रौपदी सुन लेली द्रौपदी सुन लेली रोते रोते गोली कन्हैया के लगे जा कहली कोई कन्हैया दादा बाण निकाल के प्राण को दिल बड़े 5 पति काल हमार महाराज हैं कहले कि चिंता मत करो तू चल जा दादा के लगे गोली सिखा देला कन्हैया घूंघट तान के दादा के लगे गईली दादा जनले कि दुर्योधन के मेहरारू ही भानुमती जाके प्रणाम कइली दादाजी प्रणाम तो कह देले सुहागवती भवो मुड़ी हटोले जो मुड़ी हटवले आँच और तो कहले कि अरे लेकिन के पति के मारे खातिर हम प्रण ले लेहनी एकरा के हम सुहागिन के वरदान दे देहनी यही बतिया कभी सोचत रहले कि निदान कैसे होई हमर जवान उभल चल जाई हम पांडव के मारी कि पांडव के छोड़ी तले अर्जुन से जाके कन्हैया कहले कि कन्हैया तहर दादा प्रण कइले बने काल तारा के मार दिए तो कहले कि रौरे बताई वासुदेव कोनो उपाय हम कहले कि चल जा दुर्योधन के लगे आ दुर्योधन के मुकुट एक दिन खातिर मांग के वो ओकरा बाद तरह के उपाय बताई चल गेले अर्जुन दुर्योधन के लगे आ दुर्योधन से कहले कि भैया 5 पे हमनी के 5 पांडव के काल मारे के प्रण ले ले बड़े दादा अपन मुकुटवा तनी दे दो हम पहन ली आ काल फिर हम महाराज हम सब तू ले ली हो दुर्योधन दे देहलो अब मुकुटवा पहन गइले कन्हैया के लगे तो कन्हैया कहले कि इहे मुकुटवा पहनले तू चल जा दादा के लगे उहे मुकुटवा पहनले अर्जुन चल गेले दादा के लगे दादा के पहले के ना मन बोलो उहे मुकुटवा पहले चल गेले दादा के लगे दादा जनले दुर्योधन हो आ कहले कि छल से 5 बनवा मांग लियो हो कह बुझले कि दुर्योधन हो कहले कि आओ दुर्योधन आओ तो अर्जुन कहले कि दादा 5 गो बाण निकल ले जन मारे के बाद वो 5 बनवा दे दी हम मारे
छल से बान के मंगवा ले आ लेके अर्जुन ओइले नु बान के तो पूछल कि बान होई का तो कृष्ण कहले कि बान के करे के का भूसोल में न धो दो हां लुकवा दो ओकरा के लुकवा दो रख दो ना तेही से मर्जी बोलू तो सब जने में दादा के प्रण छिपल बा आ एने धर्मराज पूछले रहले के रहुआ मुंह में कैसे एगो स्टेन में तो निखाड़ करके देना भाई स्टेन में दे दो उठाओ है करके उठाओ पूरा उठा भेज लियो एने पूछले रहलन पहले ही जाके धर्मराज दादा से कि दादा रुआ मुंह में कैसे दादा कहले कि हम मुंह में कब हमर मन करी तब तो कहले तब है विजयी भव के आशीर्वाद लेली कहले कि ना तहरा दल से ना कोनो मर्द हो ना कोनो मेहरारू हो बीच बीचवा बा एगो उहे आई ओकरे चलते अपन धनुष बाण हम अबे न तो बता देल ऐसा सरल दे देल कि चढ़ते नहीं थे कहां से हो जाई घुस जाई हो कि चटकी दोसर दबाई में हुसैन मर्दे साहब खत्मे बड़तो तो काहे आ गइल मर्दे रुक गई माग मर्दवा हमनी के सरजू तीर के नु होई सन हमने के गिरहत कर लइका है जा कुछ और खा लेब जा अरे रो हरे हला मत को ध्यान दो कहले की बाटे एगो तारा दल के ना मर्दे है ना मेहरारू हो हां उहे आई त अपन धनुष बाण हम बीग दे आई बतिया के धर्मराज कहले के होइसो ऐसो दादा कहले हम भीम खिसी आ गइल कहतर कि का अब मरद हार गइल बाकी जांगा अथी से ए दादा ए भीम के गादा से ना डरोइले ना हो तो के धीनावा से डरा जी हनु कहले चिंता मत करो तो बुलावल गइल शिखंडी के शिखंडी आइल तो भीम पूछत ना का रे शिखंडी जौना भीम के गादा से दादा भीष्म अपन हथियार न धइले तोरा लड़ाई लड़ला से हार जे हैं तो जितने गौरव में भीम पूछत रन उतने मौगा के ही बोलत नरम में कहत कि आय हाय हाय ए भीष्म बाप रे बाप हमरा के रणभूमि में न ले चलो वो बुढ़वा खाए हमरा गादा के बाण के जरूरत पड़ी बाप रे बाप बिना बाणे के बिना गादा के मार को लल्ला ना कूट देनी तो हमार फिर शिखंडी ना भीम कह लगे लो ला इहो मौगे निको कौन होइया हम एकरा संगे ना अरे लड़ाई का करी रे लड़ाई का करी एक कौन भैया तो मौगा सबके काटावती रे लड़ाई तो बार बार अब भीम जी कहले सुन लो बात कन्हाई हो बार बार अब भीम जी कहले सुन लो बात कन्हाई ईरान में तो जाई लेकिन बान के बदलाई मौका दी अरे अपन हाथवा चमकाई रे लड़ाई का करी तो मौका सबके काटावा रे लड़ाई का करी कहले कि चिंता मत करो चिन्ह तर के हो अगला जन्म के तहारी सार लागेला अगला जन्म के सार लागेला अम्बे अंबिका अंबालिका के काशी नरेश के कथा सुनवले आ सुनवला के बाद शिखंडी के भोर में होत का बाबू का होता तो होत फजीरे 10वां दिन शिखंडी के बुलावल गई आ दोनों दल जब रन में जुटले शंख बजावल गई तो लड़ैया बड़ा भारी हो गई जितना सेना रहलो लागल डेराए अर्जुन का हाहाकार देख के तो धरती दल करे लागे अरे सुनी हाहाकार अर्जुन के बबुआ तो रोम खाड़े हो जाला टन के जब तलवार हो जाला टन के जब तलवार तो
के जे पड़ल सोझा जिंदगी भई अरे बेकार अर्जुन के तो रोवा खाड़ हो जाला टन के जब तल रोवा खाड़ हो जाला टन के जब बेरा 12 से बाहर बेरा जाए लागल जब बेरा लागल गिरे तब भीष्म कोइले भीम कोइले का कि नारायण अस्त्र के प्रहार को देले जब कि कृष्ण बचवले तब भइल कि मन है ना इतना घना घोर लड़ाई कोइले इतना घना घोर लड़ाई कोइले पहिलका बाण अर्जुन के चरण में मार देले काहे जौना बेरा दुर्योधन कहलस कि दादा 5 गो बाण कहां बा जल्दी निकाली 5 पांडव सामने खड़ बालो भीष्म कहले कि 5 बाण में तो तोरे के नु देवी हो तोरे के नो कहले कि हमरे को देले बंद कहले कि हां छल करता रह हमरा के देले बड़ा तो तोरे के देवी तो भीष्म के याद पड़ गेल कि अरे कृष्ण हमरा संग छल कइले बड़े तो कृष्ण प्रण कइले बड़े कि रणभूमि में हथियार ना उठाएं तो हमार प्रण तुरले तो इकरो प्रण तुर देम बस भीम अपना तर्कस से तीर निकाल के कृष्ण भगवान पर चला देले कृष्ण भगवान के चरण में हो गए कृष्ण भगवान के चरण में मरले तो कृष्ण भगवान सुदर्शन चक्र उठा लेले आ उठा के चल देले भीष्म दादा उतर के रथ पर से कहले कि ना वासुदेव परंतु रुआवे करलो सा रोज से लड़ाई ना करावे करलो लड़ाई ना करे अपना स्थान पर जाई फिर जाके अर्जुन के रथ पर फिर कृष्ण बन गइले बैठ गइले आ एने भीष्म आके अपना रथ पर खड़ी होके आ घनघोर युद्ध करत रहे अब 12 से बेरा गिर गइल अब भइल कि शिखंडी के बोलावल जाए